काली कहाँ गे रेहेस, दिखे नहीं हस? लड़की देखे बर गे रहेंव यार। त लड़की मिलिस? मिलतेच नहीं हे यार, समझ नहीं आत साले ला। ए साल मोला शादी करना हे यार। ते का झन बने असन सियान ला पकड़ ना यार। उही तो गड़बड़ हो गे। का गड़बड़? अरे जेन सियान ला हम पकड़तेन, हमर गांव के सबसे बड़े सचका ला, तेला त नाराज कर देन हम। अच्छा, वो भानस डोकरा के बात करत हस? हाँ, ते जानथस, हमर पूरा आधा बस्ती के टुआ मन बर उही लड़की खोजे हे, तोरो बर खोजे हे। तो ओकर सिवाय समझ जा। चल, त सटका डोकरा कर जाबो। हाँ भाई, चल जाबो, बल्कि ओकर पाँव परे लगही त घोलंग घोलंग के पाँव पर लेबो, फेर मनाबो, वही तो सटका हे भैया। जयराम बाबा। तिहीच बनबे गा पंच। सही कहाथे भाई ह। चुप बे। काली और उसने चना के झान में चढ़ा दे, भजिया ल खा ले, पैसा ल पटा दे, ओकर बाद में रिक्स नहीं लग दे। आवाज मारो फेर आ गे। अरे ओ दिन ते गलती करे हस। मैं का गलती करे हंव बे? ओकर चल त बताहूं, एकर चार झन सुन ली। चला। हाँ ले बता। देख बाबा, खोरबाहरा वार्ड 1 के हरे, हमन वार्ड 1 के हरन, अउ तेह वार्ड 3 के हरस। हाँ, वार्ड 3 के तो आंव। अउ ते काली का केहे हस? हमर वार्ड के नो हरो बे, अइसे कि नी केहे हस का? बने त केहे हंव बे, मोर वार्ड के नो हो तुमन ह, मोला कइसे वोट दूहू कहिके? ते समझत नहीं हस बाबा, ते त हमू मन ला घुमा दे रहेस। का समझत नहीं हंव? अरे बाबा, ते वार्ड 3 के हरस, वार्ड 1 से लड़बे, त तोला नहीं जिताबो गा, अउ खोरबाहरा ल हराबो। सही कहास भाई ह, ओ समय हमन नहीं अंदाजे रहे कि तोला वोट देबो कहिके। हमर वार्ड में खड़े होबे, मतलब तुही ला वोट देबो। त कइसे मैं जीत जाहूं जी? अरे एक तरफा। कइसे जीतहूं साले हो? देख बाबा, हमर वार्ड में कुल 90 वोट हे, 12 वोट हमर घर से तोला मिल गेच। अउ इकर घर के 16 वोट। हाँ। कइसे भाई? अउ एक घर के अउ हे, 21 वोट। कोई ओला मना लेन ना, त ते तइसने जीत गेस बाबा। काकर घर के वोट अउ हे? अरे कचकचा घर के का? वाह, वो मोला वोट दिही, ओला त नाराज कर दे हो। अरे त ओला मनाबो नहीं गा, पौवा पिया के। चलो त फेर देरी मत करो। चलो त। अरे कोन गे हे जी दारू लाए बर? कहीं व्यवस्था नहीं करत हे, इसने में सरपंच बन जही जी। कटकटहा ल देखे हो का जी? एती त गिस हे, काला भास काहे ते चोरहा। अच्छा, उती गिस हे? हाँ। कहाँ चल दिस कटकटहा, दिखत नहीं हे। आ एक कनिक ए मेर आराम कर ला। वाकई में गोड़ गोड़ पिरा गे गा। अरे, एती आ। ले देखे, हमरे घर के कुर्सी चोरावत हे। हाँ भाई। का होगे काका? कस रे? तोला मोरे घर के कुर्सी मिलिस चोराए बर? चोरावत नहीं रहेंव गा। काहे काका? हमर घर आज चौथी आवत हे, त दू ठन कुर्सी कम होगे, तेकर सेती लेगत रहेंव। ओला वापस लाए रहितेंव गा, ओला वापस लाए रहितेंव। बइठ ए मेर। सुन, बतावत हंव, मैं ह पंच में खड़ा होवत हंव तोर वार्ड में, एक वार्ड से गा, त मोला वोट देबे, तोर घर के वोट चुकता मोर ऊपर आना चाही। ले, आगे नहीं पारी। का पारी रे? तुमन ह मोला सरपंच पद में खड़ा करे रहेव अउ गिरा देव, अउ आज तुही मन ह मोर मदद मांगत हव। अरे, ओ समय अलग रिहिस गा, ओ समय हमन बहकावा म आगे रहेन। अब गेम चेंज हो गे, अब तिही से खड़े हो। ले, देख ले। देखे तो खाए समय निकल गे। मैं बनहूं पंच, तैं बनबे सरपंच, अउ एकर बाबू ह उप सरपंच बन। अउ पलटी मार दूं त? अरे नहीं मारे पलटी ना गा। चल बाबा, तैं भजिया खवा, अउ तैं दारू पियाबे, चल। अरे चल ना जी। चल ना जी। चल, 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 चलो। हमर सरपंच कैसा हो? कक्का कहा, कक्का कैसे हो? हमर पंच कैसे हो? अपने सीजी शो।